हेलो। हाँ, हेलो, आप कहाँ से बोल रहे हैं? मैं बंगाल से बोल रहा हूँ। मेरा पद्दा, एंग्है पद्दा हिके इसन वेस्ट बंगाल, डिस्ट्रिक्ट अलीपुरद्वार ता हिकदन एन, और एंग्है एड़पा इसन रायडक लंकापड़ा नू। अच्छा, अलीपुरद्वार बाचकय ना, अलीपुरद्वार। अलीपुरद्वार। अच्छा, असन टी गार्डन रई का, टी गार्डन? हाँ। अच्छा, टी वेस्ट बंगाल रई बा अलीपुरद्वार। हाँ, हाँ, वेस्ट बंगाल अलीपुरद्वार ता टी गार्डन, हनी रायडक ता हिकदन एन। अच्छा, तो ए पद्दा गही नामे? हाँ, एम्है पद्दा ही नामे के रायडक टी गार्डन, पोस्ट रायडक, हाँ। डिस्ट्रिक्ट अलीपुरद्वार दर रई। अच्छा भइयो, और निंग्है नामे एकासे, निंग्है एन्दर नामे? एंग्है नामे के दिलकुमार टोप्पो। हाँ, दिलकुमार टोप्पो भाई, एकासे हुरमी दव कोड़े चलरआ लगी? हाँ, दव कोड़े चलरआ लगी। हाँ, एड़पा पल्ली नू होरमर को ठीके रअनर तो? भइयो बगर, बहिन बगर, आयो बगर। हाँ, ठीके रअनर। नीन अक्कुन असन एन्देर नन्दय हनी, नीन रअदय असन? एन तो एन्नेम प्रोग्राम गुट्ठी चलरई, अबकी एन्नेम वीडियो गुट्ठी कमदन, नमा कुँड़ुख़र नालनर गुट्ठी, बेचनर गुट्ठी अबकी। अच्छा। मतलब अबकी तो एन्नेम जुन रअदन अक्कुन। पढ़चका लिखचका का रअदय, मला टूड़का बचका रअदय? टूड़ना बचना का मंजा केरा? हाँ, मंजा केरा अबड़ा। ओ, होले अक्कुन इन्द्रिम किसिम गही धत्ता। हाँ, इन्द्रिम किसिम अक्कुन, हाँ, नलख नन्तर ओ अक्कुन इन्द्रम इन्द्रम। ओ, नौकरी गुट्ठी मल्ला मंजका? मल्ला मंजका, अक्कुन तो अप्लाई गुट्ठी ननादन। अक्कुन निंग्है एन्दा उमर मना लगी? निंग्है एन्दा बच्छर मंजा निंग्है? एंग्है अक्कुन 22 बच्छर मना लगी, एंग्है एज। ओ, 22 बच्छर गही हिकदय, होले अक्कुन निंग्है बहुत मौका रई, है ने? हाँ। धर्मेस गही दया ती हुरमी ठीक मनो कालो, अक्कुन 22 बच्छर होले का सन्नी रअदय बा। हाँ। तो होले कोशिश ननके बढ़िया से, इन्दे नौकरी चाकरी गुट्ठी गही आवेदन गुट्ठी चिके, अर्जी चिके, है ना? और तो तनी पढ़ाई लिखाई और थोड़ा सा तैयारी ननके कंपटीशन गही। हाँ, हाँ। है ना? होले तो, हाँ, अक्कुन सरकारी नौकरी गुट्ठी गे तो, टेस्ट गुट्ठी गे तो तैयारी नन्तो दिकिम। तो नीम का एन्दा झन भाई, भाइयो गुट्ठी मंदर, बहिन बगर हूँ रअनर? एम दुई भाई और ओन्टे बहिन रई। ओ, तो अबड़ा भाई बहिन बगर सन्नीर का कोहर? अबड़ा दुयो झन सन्नीर हिकनर। अच्छा, नीनिम कोहा बा, है ना? हाँ। होले का भाइयो और बहिन तो अक्कुन स्कूल कॉलेज गुट्ठी नुम रई होते? हाँ, स्कूल ओन्टे अक्कुन 11 नू और दूसरा अक्कुन 12वाँ नू। अच्छा, हाँ, होरमारिन दव कोड़े पढ़ा अगबाके एंग्है तरती दव बखदन आरिन दव एकम पढ़ओ। तो नीन हनी कुँड़ुख़ प्रोग्राम गुट्ठी नू एन्ने नू रुचि उइदय, जैसे कि नीन तेंगालदय वीडियो गुट्ठी कमदन, है ना? हाँ, रुचि उइदन अन्नु केरकस कन भाग भी ओचकदन अन्नु, सर्टिफिकेट भी रई, कुँड़ुख़ सर्टिफिकेट। एन्देर प्रोग्राम नू ती निंगा गे सर्टिफिकेट ख़क्खरकी रहचा? कुँड़ुख़ सम्मेलन तरती इसन जे हनी मंजकी रहचा ना, अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट नू कुँड़ुख़ सम्मेलन मंजकी रहचा। बहुत अच्छा दव नलख नना लगदय। और कुँड़ुख़ नू रुचि काफी उइया लगदय एरालदन। तो एन्नेम आगे नम्है भाखन और नम्है संस्कृति, नम्है जे उज्जना एकना रई, अबड़न परदअना रई नमा गे। हाँ। और ये सारा दुनिया नू फैलाना रई नमन। हाँ, गोट्टे दुनिया नू फैलाना रई। होरमा आलर ता अगर नाम थोड़े मला थोड़े हूँ, जुक्की मला जुक्की हूँ अगर नाम चिहुट ननोत, होले जरूर नम्है भाखा और नम्है संस्कृति बा, नलना तोकना, डंडी गुट्ठी, अबड़ा गुट्ठी परदा बीड़रआ ओंगो। हाँ। अक्कु नाम एरदत का नम्है पुरखर गही जे बेंजा डंडी गुट्ठी रई, अबड़ा गुट्ठिन गा इन्नेला मल पाड़नर गुट्ठी, बहुत कम पाड़नर, तो बहुत देहात गुट्ठी नुम पाड़नर। अक्कुन तो दूसरा दूसरा भाषन खाली पाड़नर, बहुत कम रअनर जाकि अदिन पाड़नर, पच्चा पुरखा आलर अक्कुन जे रअनर। हाँ। अबड़ा एकला नलख ननर आनी नमा कुँड़ुख़ डंडी। नम्है पुरखा जे एकदा नू जिया नू कुरई काली अम्बा रासी अदी गही। हाँ। अबड़ा गुट्ठिन गा अम्बा आलर धीरे धीरे, लेकिन नाम अगर होरमत फिर से इदिन जगाबओत और चिहुट ननोत होले जरूर फिर से आलर मइय्याँ एम्बा सारओर आलर और अइय्या रुचि होओर। लिटरेचर नन जागृत नना गे तो नमन तो खटआ लग्गो ना तनिको। हाँ, खटआ लग्गो, खटआ लग्गो होरमत गे नमा गे, होले नाम अइय्या परदा ओंगो। तो इनका काहे कि नम्है इदी ओन्टा चिन्हा हिके, इत्रु केम का विशेषकर भाखा बा, भाखा तिम गा आलर चिन्हनर, नम्है संस्कृति तिम चिन्हनर। तो कि ईर कुँड़ुख़र हिकनर, ईर गही अलगेम भाखा रई, उज्जना एकना रई, अतना पुदुरना हूँ अलग रई, ओन्ना मोख़ना हूँ अलगेम रई। अक्कु नाम गा ओन्ना मोख़ना नू फुट्टल गो अड़ख़र मोख़दत बा। फुट्टल गो अड़ख़ा, पोक अड़ख़ा, चकंडा अड़ख़ा बअनर अदिन, हने मिंजका ते कमला। मिंजका रई, और इतरा मुचुरी अड़ख़ा बअनर। हाँ, मुचुरी अड़ख़ा, पोक अड़ख़ा, है ना? मूखा अड़ख़ा। मूखा अड़ख़ा। तो नम्है ओन्ना मोख़ना हूँ एकदम अलगेम रई बा। अलगेम रई, दव लेखे रई और हरा भरा रई। जैसे नम्है भाषा रई, जैसे नम्है लिटरेचर रई, आ लेखेम भी नम्है खाना पीना हूँ रई। खाना पीना हूँ, अतना पुन्दुरना हूँ नम्है इन्दा दव रई एकदम नम्है कुँड़ुख़र गही, अरे मुक्कर जे रअनर आर लाल पाड़ साड़ी उरनर, है ना, पंडरू साड़ी और किया लाल पाड़ साड़ी, है ना। तो अइय्या तीन धार गही लाल पाड़ मनी बा। हाँ। तो ईद नम्है पुरखर गही चिच्चका हिके, इदिन मल्ला मना और अतना पुन्दुरना चाहिए। और मेतर हूँ लुंगी नना लियर बा पुरखर, तो तोलोंग हूँ लगबआ लियर और कुक्क नू फेटा लगबआ लियर। फेटा लगबआ लियर। और कड़मा नू तोलोंग, है ना? हाँ, हाँ। तो इबड़ा ड्रेस गुट्ठी हूँ अगर बढ़िया से अत्तनर पुन्दुरना होले दव लग्गी, एकदम अच्छा लग्गी, नालो बेचो गुट्ठी। कुछ धोती अत्ता लियर बा। धोती पगड़ी के साथ रा। हाँ, तो इबड़ा गुट्ठी नम्है उज्जना एकना गही चिन्हा हिके, नम्है कुँड़ुख़र गही चिन्हा हिके, इबड़न बछाबअना अकय चाड़ रई। बछाबअम लग्गो इदिन। अलीपुरदुआर हूँ अजगोम रई मला, दुआर। हाँ, अत्रा, हाँ, अलीपुरदुआर रई, असन दुआर सु लग्गी अत्रा। तो अजगो नम्है कुँड़ुख़ कत्था गुट्ठिन एकासे कछनखरनर होरमर? होरमर कछनखरनर अत्रा। अच्छा। अलीपुर, हाँ, मेला अक्कुन इत्रा सिलीगुड़ी, जलपाईगुड़ी, इत्रा मेला बग्गे कुँड़ुख़र अक्कुन। हाँ, दार्जिलिंग अत्रा तो मल्लर कुँड़ुख़र, इत्रा बागडोगरा साइड नू, हूँ साइड नू, बागडोगरा साइड नू रअनर। एम्है जे पद्दा ई अड्डा नू खाली कुँड़ुख़र रअनर। अच्छा, होले गा बड़ा दव कत्था तेंगालदय, रिझ की कत्था, है ना, जिया सालना की कत्था नीन तेंगालदय। और कुँड़ुख़ कत्था कछनखरनर, और निम्है पद्दा नू हूँ अन्ने होरमर कछनखरनर? हाँ? निम्है पद्दा नू होरमर कुँड़ुख़ कछनखरनर? होरमर कुँड़ुख़। और नीम एड़पा नू एन्दरा कछनखरदर? निम्है एड़पा नू नीम एन्दरा कछनखरदर, भाई बहिनर आयो बंगर गुट्ठी? कुँड़ुख़, कुँड़ुख़ दिकिम कत्था कमदम जमोर, होरमर। ओ, बहुत अच्छा ननालदर, एन्नेम कछनखरना चाहिए होरमर गे। हाँ। अपन भाखा नू। भाषा एकासे भुलरआ ओंगोय। नन्ना आलारिन हूँ एरा ना, बंगालीरिन बआ, है ना, बंगाली। अक्कुन तो इत्रा एम्है साइड नू जे बंगाली भी रअनर, अबड़र होरमर लेखा अक्कुन कुँड़ुख़ कत्था नन धरआ लगनर। धरआ चाहे कोई बात मला, इदका भाखा है कि मला, निकिम इदिन सिखरआ ओंगोनर, अख़आ ओंगोनर। तो अत्रुम नम्है सिखते सिखते उन्नति मनो ना, नम्है दिकिम। हाँ, अत्रु केम नम्है भाखा की उन्नति मनो। नीम एरालदर कुँड़ुख़ वर्ल्ड नम्है चैनल। और इन्द्रिइम कत्था, इन्द्रिइम तेंगा बेद्दय होले। अक्कुन पुना चीज तो एकासे तेंगोन। समय बेड़ा चिच्चकय एंगा कछनखरआ गे बहुत बहुत धन्यवाद। हाँ। दव बखदन निंगन भी धन्यवाद, एंगा संगे कत्था कमचकय, हाँ। दव लग्गिया। ओ लग्गियन। हाँ, हाँ। ई वीडियो कार्यक्रम इसानी मुंजुरई। वीडियोन लाइक अरा कमेंट ननके, और अगर नीकिम ई चैनल नू पुना रअदर होले सब्सक्राइब ननके, अरा बेल आइकनन हूँ खरखआ के, जेन हुरमी पुना वीडियो अरगाचका गही खबर निम्है गुसन अंड़सा गे ओंगो।